हेलो, मेंदरा लक्की रई? अम्बा चिआ, मेना लक्की रई। 100 दिम मना लगे। हेलो, मेंदरा लक्की रई, जरा से तकनीकी प्रॉब्लम मंजा केरकी रहचा। ख़ने मल मेंदरा लगी अक्कुन, अक्कुन एंगा लगी होते कि होरमर गे मेंदरा लक्की रई। मेंदरा लक्की रई, होरमर ओन बार जरा सा कमेंट नना चिआ, होले मनो कालो। हेलो, अक्कुन आवाज मेंदरा लक्की रई? हेलो, मेंदरा लक्की रई होते। तकनीकी कारण मनी काली जगह जगह बेड़ा हनी मन्ना ती, तो मनी काली एन्ने लेखा खिसारा अमके दौ लेखा ननके। ठीक रई। लगे अन्ती इन्ना नाम ओरे ननोत, होरमर इसन अंड़सका रअनर, मानेक कुजूर, संदीप उराँव, एम लकड़ा, श्याम उराँव, सुनील कुमार उराँव, श्याम उराँव, मालती किस्कोट्टा, सुनील कुमार उराँव, फिर मालती किस्कोट्टा, मालती, सुनील कुमार, श्याम उराँव, सुनील, बुद्धिमन उराँव, बुद्धिमन, श्याम उराँव, होरमारिन जोहार, होरमारिन जोहार नन्दन, जोहार, ओलगदन होरमारिन, धैन बखदन नीम असन अंड़सकर। इन्ना जरा सा प्रॉब्लम मंजा केरा, लगवाते दिम आवाज दिम मल बरआ हेलरा। ठीक रई, अक्कुन आवाज बरआ लक्की रई, लगे अन्ती इन्ना कत्था ननोत। मना ओंगी निमा गे जे आवाज मेंदरा लक्की रई, सड्डा जे मेंदरा लक्की रई, आद बत्ते बत्ते मेंदरी होते, एन्ने लेखा मना ओंगी। ठीक रई? तो या तो नीम जोर लगवा के या जोर लगोन। ठीक रई? तो इन्ना ओरे नन्दन, इन्ना ता जे एन डंडी होचकादन, माने कविता जे कत्थसोर जे रई, ईद कत्थसोर पोथी ता हिके, ई जे टीप रई, चींख़ना, ई चींख़ना टीप झारखंड नू जे 12th class, 10+2 नू, मखले इंटर नू बआ ओंगदत, इंटर गही नू बरई, इंटर गही सेकंड ईयर नू रई। ईद नन्ना नन्ना जगह हूँ बरई, तो ई जे कत्थसोर रई, इदी गही पत्त नू नाम अख़ोत अरा कत्था ननोत। ठीक रई? इदिन टूड़ुस जे रअदस, आस निर्मल मिंज, डॉक्टर निर्मल मिंजस टूड़कादस ई टीपन। पहें पोथी नू एकसन हूँ निर्मल मिंज मल नना दरा, असन मिंज झरिया बआ दरा आस गही टूड़का रई। मिंज झरिया आसिन रअदस, पहें एन्ने लेखा हुरमी गुसन निर्मल मिंज नना दरा, मल मना दरा मिंज झरिया करके नामे रई। तो आस गही टीप जे रई नाम इन्ना अख़ोत एन्दरा एन्दरा रई। चींख़ना, मिंज झरियस गही टीप रई चींख़ना। चींख़ना एन्दरा मनी, एका बारी आलर गे दुखे मनी, ख़ने ख़ंजलख़ो ती उरखी, आद चींख़ना मंजा। एका बारी आलर गे, एन्दरा रई सर, गद अरा पद हूँ फर्क। तो इया नू जे रई चींख़ना, सुखे नू हूँ चींख़नर, दुखे नू हूँ चींख़नर, ख़ंजलख़ो हुरमी बेड़ा नू बरई काली। ई चींख़ना जे रई, नमा आ बेड़ा मनी, एका बारी नाम सुखे ती, मखले दुखे ती, जे एकसन नाम रअदत, अन्ने लेखा मल रअदरा, अदी ती नन्ना लेखा रअना लेखा मनदत। अरा नमा गे एहसास मनी काली कि नाम एकसन रअदत, अन्ने लेखा मल रअदत। दुखे मनी ख़ने लग्गी कि हाय रे दुखे बिपत बरचा केरा, एंग्है जिनगी एकस कालो। सुखे मंजा हाय रे ई बग्गे सुखे एन एन्देर ननोन। एन्ने लेखा होरमर गे लग्गी। ते इदिंग पत्त रई, ई पत्त नू दिंग जे टूड़ुस रअदस, आस एरदस, एकसन चींख़नर आलर, एका बारी चींख़नर, ने चींख़नर, नेखा खतरी चींख़नर, एन्देरगे चींख़ा लक्कन रई, ई कत्थन अख़ा दरा टूड़ुस तंग्है तरती चींख़ना गही पत्त नू टीप टूड़कादस, डंडी टूड़कादस। पहें टूड़ुस जे रअदस, इदिन डंडी दिम कमचकादस। आस डंडी दिम तेंगा बेद्दकादस, चींख़ना एका बेड़ा नू मनी। लगे एरोत अन्ती ईस टूड़ुस एन्दरा तेंगका रअदस ई चींख़ना गही पत्त नू। कत्था ननोत। हुरमी पद इय्या नू चिचका रई, एरा ओंगदत। टूड़ुस बअदस। ओड़ा चींख़ना, ख़ेर चींख़ना, ख़द्द ख़र्रा चींख़ना, ओय अड्डो चींख़ना, ख़ेख़ेल ता हुरमी आलो खतरी चींख़ना, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। टूड़ुस बअदस, ओड़ा हूँ चींख़ी, ख़ेर हूँ चींख़ी। ओड़ा चींख़ना एरा, ख़ेर चींख़ना एरा, ख़द्द ख़र्रा चींख़ना हूँ एरा, ओय अड्डो हूँ चींख़ना एरा, ख़ेख़ेल ता हुरमी आलो खतरी चींख़ना। माने ख़ेख़ेल राजी नू एकसन नाम उज्जना आलोन एरदत, होरमर चींख़नर, होरमर गही चींख़ना दिम मनी। होरमर गही चींख़ना, होरमर चींख़नर। अड्डो ओय हूँ तो चींख़ी, ख़ंजल ख़ो आर गही ख़न्ने ती हूँ उरखी। लवाचा नी एड़ा नोन टुंगड़ा, होले आद हूँ में ननुदर कालो। अल्ला ननी नोन टेम्पा लवाचिया, आद हूँ चींख़ो, ट्वां, क्वां, क्वां, क्वां ननो। ख़द्दर तो चींख़नर दिम, कोहार तो चींख़नर दिम। ख़द्दर गही हुरमी ती मुन्द बोली जे मनी, आद चींख़ना दिम मनी। अदिन बअदस टूड़ुस, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। टूड़ुस ई पत्त नू बअदस, होरमर चींख़नर, चाहे ओड़ा मना, चाहे अड्डो मना, ओय अड्डो, चाहे आलर मना, चाहे नेकिर मना, होरमर चींख़नर, होरमर गही चींख़ना मेना। अगवारत पैके बीरी, एरा ख़द्दारो, दादा बगर, ई पोथी नू पैके बीरी लेखा टूड़का रई, पहें ईद पैके बीरी मल मनो, एंगा लग्गी कि ईद पैरी बीरी मनो होते। मना ओंगी एन्ने लेखा पैरी बीरी मनो, पहें पोथी नू एका चिचका रई, ख़ने अन्ने लेखा दिम नन्दन एन। अक्कुन समझा बुझवा के लिए एन इदिन पैरी नन्दन चिदन। पैरी बीरी कुहू ओड़ा चींख़ी, जिया काया अकय साली। चोआ भया कुहू चींख़ा लगी, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। टूड़ुस बअदस, पैरी बीरी कुहू ओड़ा जे रई, आ चींख़ी। एकासे नीम मेंजका दिम रअदर मेंदर दिम, पैरी एकासे मनी अन्ने दिम ओड़ा चींख़ा हेलरी और एड़पा पल्ली ती उरखा हेलरी। जिया काया गे कोड़े लग्गी, साला हेलरी उर्मी, अरे ओड़ा चींख़ा लग्गी, चैं, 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 चेरे बेरे, चेरे बेरे, चेरे। मिंदरी जे पैरी बकी, नमा गे लग्गी, आह, पैरी मंजा केरा उरखा, पैरी ता ताका होआ, ओना मोख़ा नलख नन्ना रई, लुरकुड़िया काना रई, तो ख़ल्ल नू काना रई। इबड़ा चींख़ना जे मनी, ईद चींख़ा दरा तिंगी होरमारिन, पैरी मंजा, चोआ, उरखा, ओड़ा तिंगा बेद्दी होरमारिन। मंजा केरा पैरी मंजा, पैरी मंजा, उचा उरखा, नाम मंडी बेद्दोत। मंडी ओड़ा गे जे मंडी रई, जे अदिक ओना मोख़ा गे रई, अदिन बेद्दोत। आद बई, ओड़ा बई, चोआ भैया, कुहू चींख़ा लगी। होरमर इसन टूड़ुस बआ लक्कादस, कि भैया रो, होरमर चोआ काला, इसन कुहू चींख़ा लगी, मेनोय चींख़ना दिम चींख़ना, होरमर चींख़ा दिम लक्कानर। इसन टूड़ुस गही पत्त जे रई, चोआ भैया कुहू चींख़ा लगी, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। इसन ईस बआ लक्कादस, एजरा, एजरना गही पत्त मंजा केरा, एरा, दुनिया राजी पहटा ता आलरिन एरा, होरमर गही जिंदगी नू दुख खिलपायत रई, दुख खिलपायत अखे, होले एड़पा ती नीन उरखे, मखले एड़पा उला तरा दिम नीन रे काले। तो नीन मेना, एड़पा पल्ली नू हूँ मेना चींख़ना होरमर गे, बहरी हूँ चींख़ना मेना। तो ई चींख़ना जे रई, इदिन नमा गे मुंजना रई। आ मुंजा गे लिए रई, नमा गे नलख नन्ना रई। चाहे एकासे हूँ नलख मन्ना रई, चाहे ख़ल्ल उखड़ी हूँ नलख नना, चाहे मजदूरी नना, चाहे कि नीन बचआ टूड़ा। आस गे इदिंग बाना रई कि नीन चोआ, नीन पैरी ती उरखा, दरा लुड़कुड़िया अंड़सा, असन चोए, असन काले, दरा लूर गुट्ठी अख़े, होले नीन अख़े, दुनिया राजी ता दुख किलपायत रई, होले नीन अदिन मुंजे। दुख किलपायत ती जे आलर चींख़ा लक्कनर, एड़पा पल्ली ता चींख़नर, अदिन मुंजना चाड़ रई। अगुवारोत अक्कुन नाम। बिज्जा ख़नेन ख़ेर चींख़ी, चोआ भैया अड्डो बिछरआ बई। ख़न्न निजड़ा अड्डो नलख नू फरहर मना, मेनो चींख़ना दिम चींख़ना। बादस, टूड़ुस बादस ई टीप नू कि बिज्जा ख़ने दिम, बिज्जी एकासे आ बेरा दिम, जे ख़ेर रई, आद कोकरों चो, कोकरों चो बआ लक्की रई। ख़ेर बआ लक्की रई, आद बई कि पैरी मंजा केरा अक्कुन अमा ख़ंदरा। आद बआ लक्की रई, पैरी मंजा अमा ख़ंदरा, चोआ उरखा। एरा सहर नू जर नाम रअदत ना, होले एन्देर नन्दत नाम। नमा ख़ेर चींख़ना मला मेन्दत, नाम मेन्दत मोबाइल गे अलार्म। इन्ना गे राजी नू मोबाइल गे अलार्म मेन्नर। जोक उल्ला आलर घड़ी गे अलार्म मेन्नर नियर। टिक, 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 टिक। अक्कुन तो मोबाइल नू रंग रिटा, ने रिंगटोन रई, टड़ांग, टिड़िंग, टुड़ुंग, टुड़ुंग, डंडी हूँ मनी। तो नाम इदिन नी मेन्दत। तो नाम एन्देर गे पैरी चोते बड़ा सा मेन्दत कि नमा गे चोना रई, काना रई, निकिर गे स्कूल काना रई, निकिर गे ऑफिस काना रई, निकिर गे गाड़ी धरा काना रई, निकिर गे ख़ल्ल काना रई। तो होरमर गे तंग्हा तंग्हा नलख रई। टूड़ुस बादस, बिज्जा ख़नेन ख़ेर चींख़ा लक्की रई, चोआ भया, नीम उरखा इजगोती, अड्डो उठिन उथरा, ख़ल्ल उखड़ी हूँ काना रई। ख़न्न निजड़ा अड्डो नलख नू फरहर मना। आस बादस, ख़न्न उठिन नोड़ा गुट्ठी दरा निजड़ा कला, अक्कुन ख़ंदरना मंजा केरा, अक्कुन फरहर मना कला, फुर्तीला मना लक्कला। अरा नीम ख़ल्ल नू नलख नना गे ओरे नना। मेनो चींख़ना दिम चींख़ना, टूड़ुस बादस, नीन एड़पा ती उरखे, होले नीन अख़े कि चींख़ना एन्दरा मना लक्की रई, हुरमी तरा नीन एरे, होले चींख़ना। आस गे चींख़ना गे पतरी होरमर तंग्हा कत्थन तेंगा लक्कनर। एकासे ख़द्दस चोदस, दरा कुन्दरदस, दरा आस जे कत्था नन्दस, हुरमी ती मुन्द आस चींख़ना नलख निदिग नन्दस। चींख़ना ती इदिन अख़तारी काली कि हाँ, ख़द्दस उज्जा लक्कदस। आयो हूँ आ बारी नी अख़ी कि ख़द्दस कीड़ा लक्की रई, एका बारी ख़द्दस चींख़दस। तो चींख़ना जे रई हुरमी ती मुन्द जे कत्था जे तली, आद चींख़ना दिम चींख़ना हिके। तो होरमर गे कत्था मेना, नाम चींख़ना दिम चींख़ना मेनोत। अगुवारत नाम, ने चींख़ी ख़द्द ख़रा खतरी, ने चींख़ी अन्न धन खतरी। ख़ेख़ेल राजी नू मने धतम गे चींख़ना, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। टूड़ुस बादस, ने चींख़ी ख़द्द ख़रा खतरी। होरमर गे तंग्हा तंग्हा दुखे रई, एन्देर चींख़ा लक्कनर, ख़द्दर खतरी गे ने चिंता नना लक्कनर। तो आर चींख़ा लक्कनर। ने चींख़ी अन्न धन खतरी। आस मेन्दस टूड़ुस। ने चींख़ा लक्कनर ख़द्दर गे खतरी, ने चींख़ा लक्कनर अन्न धन खतरी। ई गोट्टा राजी नू जे आलर उठी रअनर, आर नन्ना नन्ना धतम धतम गे नलख नना लक्कनर। होरमर तो खेती बाड़ी मल नन्नर। हैं? निके ठेला लोहा लक्कनर, भैया निके तो चाड़े चाड़े उरखा लक्कनर, स्टेशन का लक्कनर, स्टेशन हूँ बोंगनर होरमर निके गाड़ी धरा उरखा लक्कनर, निके ड्यूटी धरा उरखा लक्कनर। तो आलर गे होरमर गे तंग्हा तंग्हा नलख रई, और हुरमी बेड़ा नू होरमर गे नलख खट्टका रई। आ खट्टका नलख पत्त नू दिम होरमर तंग्हा तंग्हा हुदा खतरी नलख नन्नर। तो इसन मेन्दस कि ख़द्दर खतरी ने चींख़नर, नेका फिकर मनी। अन्न धन खतरी ने चींख़नर, नेका गे कुछ फिकर रई। अरे, नौकरी हूँ नन्नर ती नेका खतरी नन्नर, अन्न धन खतरी नन्नर। अरा ख़द्दर गे चींख़ना मेन्नर, होले बअनर के मला, एंगा ख़द्दस मला चींख़ोस। ई ख़द्दस निंगा गे ओना मोख़ा चिअना रई। एन्देरगे आस गे कीड़ा रई, आस गे किचरी डुड्डो चाही, आस किचरी डड्डो पुरवाना रई। खिलौना चाहिए, बेचा गे नहीं चाहिए। एड़पा पल्ली नू होरमर ओना मोख़ा रंग रिटा गे किचरी चाहिए। इबड़ा सब होआ गे लिए नेखा फिकर मनी के लिए कि हाँ, एंगा गे एड़पा ता आलर गे हुरमी ओना मोख़ा गे व्यवस्था नन्ना रई, आर चींख़ना मेन्नर। तो आदिन हन्नी टूड़ुस मेन्दस कि ने चींख़ना मेन्नर, ने चींख़नर, नेखा गे दुख तकलीफ भन अख़नर, आर होरमर गे चींख़ना मेन्नर। ख़ेख़ेल राजी नू मने धतम गे चींख़ना, ख़ेख़ेल नू होरमर गे फिकर रई, होरमर तंग्हा तंग्हा धतम ती आर नना लक्कानर, श्रम नना लक्कानर, परिश्रम नना लक्कानर, नलख नन्नर, उड़जिस नना लक्कानर। कि एकासे एंगा गे नन्ना रई होले एंग्है एड़पा पल्ली चलरो, निकिर नना लक्कानर कि एंग्है राजी पार्टी एकासे चलरो, इदिन मेन्ना। तो आलर गे कत्थन मेना, चींख़ना गे पत्त नू मंजा केरा, आलर गे कत्थन मेना कि राजी नू एन्देर दुख तकलीफ रई, अरा आ दुख तकलीफन एकासे मुंजोत, ई पत्त नू दिम नलख नन्ना रई, अरा तिबड़ा सब अख़ा गे लिए होरमर गे मेन्ना चाड़ रई। आलर चींख़ना राजी खतरी, ख़ल्ल चींख़ी सारे बेहरी खतरी, मोख़ा चींख़ी चेंप खतरी, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। एरा, इदी ती मुन्द आस टूड़ुस मेना लगियस, ने चींख़ी ख़द्दर खतरी, ने चींख़ी अन्न खतरी, ख़ेख़ेल राजी नू मने धतम गे चींख़ना, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। तो इया नू जे टूड़ुस रअदस, आस बआ लक्कादस। केरा नीन अख़ा होरमर गे, एन्दरा मना लक्की रई। आलर गे चींख़ना कत्थन, मतलब, चींख़ना मतलब आस गे जे रई का बअना रई, आलर गे कत्थन मेना, आलर एन्दरा बआ बेद्दनर, एन्दरा आर गे नू घोख रई, अरा आ घोख ती आर एन्देर नलख नन्नर, अरा आर आ घोख ती एकासे नलख नन्नर, इदिन अख़ा। एरा, ओड़ा आलर गे नन्ना धतम जे रई नलख रई, कत्था जे रई, अदिन कत्था ओन्टे लेखा दिम एन्दरो, होले आलर गे लग्गो चींख़ना दिम चींख़ना लग्गो। आलर एका बारी तंग्हा कत्थन तेंगोर, होले लग्गी कि आर चींख़ा लक्कानर। बुझुरा पोल्ले आर कत्था, जैसे एकासे नाम अक्कुन रअदत नाम, रसियन कत्था मेनोत, आ रसियन कत्था दिम आर तेंगोर तंग्हा बक नू तेंगोर, होले नमा गे लग्गो कि आलर चींख़ा लक्कानर। चींख़ना गे पत्त रई आलर गे कत्था। तो आस बअदस टूड़ुस, आलर चींख़ना राजी खतरी, आलर एन्देर नलख नना लक्कानर। आलर गे घोख जे रई, फिकर जे रई, अद नेखा हनी रई, राजी पार्टी खतरी रई। एकासे एन राजी पार्टिन कमोन, एकासे राजी पार्टिन चोओन, अरा अदिगे जे मुन्द जे हनी कोहाँ ते कोहाँ ओदा रई, अदिन धरोन। आलर ख़ल्ल चींख़ी सारे बेहरी खतरी। ख़ल्ल जे रई, अदिगे दुख तकलीफ इदिन बग्गे रई, अरा अदिगे फिकर रई कि एंगा गे जे नलख नन्ना रई, एंगा ख़ल्ल उखड़ी गे नन्ना रई। एंगा ख़ल्ल उखड़ी नू एकासे एन्दरा ननोन एन। अदिन एरना रई। अदिन आर एरनर कि ख़ल्ल उखड़ी नू एंगा एकासे बिहनी गुट्ठी, सारे गुट्ठी ख़क्खरो, होले मला ख़ल्ल नू उपजा मनो, उपजा मनो, होले दिम ख़ल्ल गे महबा रई, मखले ख़ल्लन ने एरा बेद्दनर। एका ख़ल्ल नू उपजा मला मनी, अदिन ने एरनर अदिन, ने पुछनर अदिन। एका ख़ल्ल नू उपजा मनी, अदिन होरमर बअनर कि ख़ल्ल नू एन कालोन, एन उस्सोन, अनाज चिओन, पानी चिओन, खाद चिओन। आ फिर अदिन घेरोदर अइयोर, जोक लइयोर। अरे एका ख़ल्ल नू एन्दरा हूँ मल मनी, अदिन तो अल्ला हूँ मल पुछिया काली। असन एन्दरा हूँ मल्ला, पखना दिम निंदका रे, बलू दिम निंदका रे, ने काले अदिन पुछा गे, एन्दरा हूँ मल्ला। अरे एका ख़ल्ल नू, ख़ल्ल कोड़ेरो, असन होरमर अंड़सा बेद्दनर। ई ख़ल्लन एन उस्सोन, एन ननोन, एन ननोन, बढ़िया से बढ़िया नी ननोर। इदिन नना बेद्दनर। तो आलस बअदस, ख़ल्ल चींख़ी सारे बेहरी खतरी। ख़ल्ल नू सारे बेहरी गुट्ठी ख़क्खरो, होले ख़ल्ल गे महबा बढ़री काली। आस ई पत्त नू तेंगा बेद्ददस कि भई निम्हा खतरी नू, आस कुँड़ुख़र गे पत्त नू बअदस कि कुँड़ुख़र गे ई बग्गे मन्ना चाहिए कि आर गे महबा चोआ, आर गे उपयोगिता बढ़रा, आर ढेर बग्गे नलख नना, होले आर गे महबा बढ़रो। मोख़ा चींख़ी चेंप खतरी। मोख़ा जे रई, आद कत्था जे नना लक्की रई, आद बआ लक्की रई, अदिगे बअना जे रई, अदिन टूड़ुस बअदस ईद चींख़ा लक्की रई। ई मोख़ा एन्देर चींख़ा लक्की रई, मोख़ा चेंप बिद्दी। आ एका बारी चेंप बरी, आ बारी मूखा उरखी काली ख़ेख़ेल ती, अदरा चींख़ा हेलरी, आ बआ लगी टेर, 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 मने चेंप पुइया लगी, चेंप पुइया, अरा, अरा चुचुम पुइया, अरा पुइया, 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 निंग्है पुइना ती दिम उज्जोन, निंग्है पुइना ती दिम एंग्है राजी रई, पहटा रई, एंग्है जिनगी निंग्है पुइना ती दिम मना लक्की रई। अरा एका बारी पुइना मुंजरी काली, अरा अम्मु मुंजरी काली, हुरमी ऊखा भुंगी काली, आ चली काली। तो मूखा बरी दरा भी एंगा गे चेंप ख़क्खरो होले, चेंप ख़क्खरो होले, अम्म ख़क्खरो होले डेगचका कुद्दोन। अरा एका बारी बरी, आद खुशी ती चींख़ी, आ तेंगा लक्की रई होरमारिन, टोंय, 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 टें, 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 चेंप बरचा, चेंप बरचा, बरा चोआ, होरमर चोआ। एन्ने लेखा आद कत्था ननी। ख़ने टूड़ुस बअदस, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। नीन एकसन कत्था मेने होरमर चींख़ा लक्कानर, पहें होरमर तंग्है कत्था तेंगा लक्कानर। अगवारोत नाम। दुखे ती हूँ चींख़ना, सुखे ती हूँ चींख़ना, रकम रकम गही चींख़ना, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। टूड़ुस तेंगदस। आलर जे रअनर, आलर ई कत्था, टूड़ुस चींख़ना के पत्त नू अदिन इसिन ई मल बआ लक्कादस कि दुख सुख की कत्था मना लक्कादस। चींख़ना के पत्त नू टूड़ुस तेंगा लक्कादस कि नम्है जे कत्था जे रई, आद उरखा लक्की रई, आद उरखा लक्की रई। आलर चींख़नर होले होरमर बअनर, चींख़नर होले ख़ंजलख़ो उरखी। अच्छा, दुखे ती ख़ंजलख़ो उरखी। अरे आलर गे खुशी हूँ मनी काली मला होले हूँ ख़ंजलख़ो उरखी। ई कत्था रई एन्ने लेखा। त आलस टूड़ुस बअदस, हुरमी बेड़ा नू कत्था उरखा लक्की रई, हुरमी बेड़ा नू एन्दरा कत्था गे जे आद महबा रई, अदिन अख़ा, एन्देरगे ख़ंजलख़ो तो हुरमी बेड़ा नू निंदा लक्की रई, चाहे दुखे मना, चाहे सुखे मना। ख़ने से टूड़ुस बअदस कि दुखे ती हूँ चींख़ना, सुखे ती हूँ चींख़ना, रकम रकम गही चींख़ना। टूड़ुस बअदस, हुरमी नू कत्था रई, चाहे दुखे मना, अइय्या नू हूँ खीरी रई, सुखे मना, अइय्या नू हूँ खीरी रई। ई जे खीरी रई, ई जे कत्था रई, ई जे लूरगर कत्था रई, इदिन अख़ा। एका देगी, एका बेड़ा नू महबा रई, इदिन अख़ा। एका बेड़ा नू एन्देर कत्था नन्ना रई, इदिन अख़ा। इदिन एका बारी अख़े नीन, एका बारी नीन कत्था मेने। टूड़ुस तेंगा लक्कादस कि टूड़ुन जे कत्था जे रई, नीन आलर गही कत्था मेना, मने आलर गही चींख़ना मेना। रकम रकम गही चींख़ना रई, मने रकम रकम गही कत्था रई, हुरमी कत्था अख़ा, नीन सुखे कत्था हूँ अख़ा, दुखे कत्था हूँ अख़ा, आलर गही ठगना अख़े, होले नीन निंगन बछुआ ओंगे। नीन आलर गही ठगना कत्था अख़े, होले नीन निंगन बछुआ ओंगे। नीन होले नीन अख़े कि आलर नेकन एकासे ठगनर। तो इदिन अख़ना हूँ चाड़ रई। दव कत्था हूँ मेला, मलदव हूँ कत्था मेना। मलदव कत्था मेने होले नीन अख़े कि हाँ मलदव मनी काली, होले नीन मलदव नलख मला नने। इदिन टूड़ुस बअदय, हुरमित कत्थन मेना, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। अगवारोत नाम। टूड़ुस बअदस, जोंख़स तंग्है जुड़ी खतरी चींख़दस। पेल्लो जुड़िस खतरी चींख़ी। उल्ला माख़ा जियन ख़ोदख़नर, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। ईस टूड़ुस बआ लक्कादस कि नम्है गुसन कत्था एन्दरा रई। नाम जे एन्दर कत्था मइय्याँ नाम कछनखरआ लक्कादत। टूड़ुस इया नू एक पत्त नू बआ बेद्ददस कि नम्है गुसन कत्था कछनखरआ गे टॉपिक एन्दरा रई। नाम निकित नू ओक्कदत इलदत नाम, तो नाम एन्दरा कत्था कछनखरदत। नम्है जिनगी खतरी कछनखरदत, नम्है ख़ल्ल उखड़ी के पत्त नू कछनखरदत, पहें के राजी पहटा के कत्था नन्दत, नाम एकसन कालोत अदी कत्था नन्दत, नम्है समाज एकतरा कालो अदी कत्था नन्दत, एन्दरा कत्था नन्दत नाम। एरा भाईरो, बचू आबोर, टूड़ू आबोर, नम्है जे उमर रई, ई उमर नू नाम एन्दरा कछनखरदत। अक्कुन एंग्है कत्था जे मेना लक्कानर, एन ई बग्गे घोखदन एरदन एन, एंग्है 80% जे व्यूअर रअनर, are youngest रअनर। यंग रअदर, तो यंग युवा रअदर, जोंख़र पेल्लर रअदर नीम। तो नम्है बेड़ा नू अक्कुन नाम एन्दरा कत्था कछनखरआ लक्कादत। नमा गे टॉपिक एन्दरा रई, इदी गे पत्त नू आस चोट नना लक्कादस, टूड़ुस बआ लक्कादस। जोंख़स रअदस, आस एन्दरा कत्था कत्था कछनखरदस। जोंख़स एदस तंग्है जोड़ी खतरी चींख़ा लक्कस। हाय रे, पेल्लो एंगा मल ख़क्खरआ लक्की रई। पेंडरे पेल्लो मल ख़क्खरई, सुन्दराही पेल्लो मल ख़क्खरआ लक्की रई। आ पेल्लो सुन्दराही रई, आद एंगा ख़क्खरना काना एंगा जिन्दगी पूरा मनो कालो। आय पेल्लो एन्दरा बआ लक्की रई, एंगा जोड़िस चाहिए एंगा गे, एंगा जोड़िस बेद्दा लक्की रई। उर्मी ती रंग रिटा जोड़िस एरा लक्की रई, स्मार्ट, पेंडरे, गोर नार, चाहे जैसा भी रई। इदिंग एरा लक्की रई, जोंख़स हूँ एरा लक्कादस। तो नीम एन्दरा नना लक्कादर नीम? उल्ला माख़ा नीम जियन नू एन्दरा इकारदर नीम? आद मल ख़क्खरा ते एंगा एन्दरा हूँ मला, जिन्दगी हुरमी बेकार रई। ई पेल्लो मल ख़क्खरा ते एन्दरा रई एंगा हुसन। एन हुरमी एंगा हुसन एन्दरा हूँ मल्ला। ईद एन्दरा नलख रई? ई पूरी जिन्दगी नू जे रई, इदिंग ओन्टा नलख रई नम्है हुसन। कि पेल्लोर जोंख़ारिन एरोर, जोंख़र पेल्लोरिन एरोर। ई खतरी बआ लक्कादस कि नीम एन्दरा नना लक्कादर नीम, निम्है घोख एन्दरा रई, नीम एन्दरा गे चींख़ा लक्कादर नीम, एन्दरा नीम नन्दर। इदी पत्त नू दिम टूड़ुस जे रअदस मेना बेद्ददस, जोंख़ारो चोआ, निम्है इसन ढेर बग्गे नलख रई, ढेर बग्गे पत्त रई, ढेर बग्गे चींख़ना रई। ई राजी नू बस ओन्टे कोना दुख दिम मल्ला कि नीन पेल्लारिन एरे, आ पेल्लर जोंख़ारिन एरोर। एन्ने लेखा आस मेना बेद्ददस टूड़ुस। अगुवारोत नाम। अयंग बंग ख़द्दर खतरी चींख़नर। ख़द्दर अयो बबा खतरी चींख़नर। ओर्मर कुल खतरी चींख़ना। मेनोय चींख़ना दिम चींख़ना। चींख़ोना इसन टूड़का रई पुथी नू, पहें चींख़ना मनो, एन्ने लेखा लग्गी। ठीक रई? अयंग बंग ख़द्दर खतरी चींख़नर, ख़द्दर अयो बबा खतरी चींख़नर, ओर्मर कुल खतरी चींख़नर, मेनोय चींख़ना दिम चींख़ना। आस बअदस टूड़ुस कि नीम रकम रकम की कत्था मेने, होरमर गुसन काले दरा मेने, निंगा हुरमी गुसन एन्दरा लग्गो। एन्दरा नीन एरे। एरे अयो बबा गरिन, अयो बबा गर गे नू फिकर रई एन्दरा कि अरे एंगा ख़द्दस एकसन केरस। मंडी ओन्डस की मला। नेखा गुसन कुद्दा लक्कादस, एकसन बेचा लक्कादस। आर गे नू अयो बबा गर गे बस इदिम फिकर रई। हुरमी तो कोहाँ फिकर इदिम रई। आर गे जिन्दगी नू कुरचका रई। आ ख़द्दस एंगा बढ़िया से पढ़ोस, कोड़े ती ननोस, इदिन एरा लक्कनर। ख़द्दर अयो बबा मल्लर तो बस, अयो एकसन रई, बबस एकसन रई। आर इदिन कत्था नना लक्कनर। पहें नीम जे रअदर, अयो बबा हूँ मल रअदर, जोंख़ारिन बआ लक्कनर, पहें ख़द्द हूँ मल रअदर। निमा गे घोख तोड़ा चोआ लक्की रई। ओर्मर कुल खतरी चींख़नर। ई रई, ई राजी पहटा नू हुरमिन एरा, जत्ताम आलो रई, उज्जना आलो रई, हुरमी कुल खतरी नलख नना लक्की रई। होरमर गे मंडी चाहिए, ओन्ना चाहिए। आर गे कीड़ा लक्की रई। कीड़ा मुंजरो होले दिम छछेम से ओक्कोर। तो आर गे हूँ एरा ओड़ा हूँ कुद्दा लक्की रई तो काला दरा हनी एरा एरचा लक्की रई, बेद्दा लक्की रई, एकसन रई। ख़ेर हूँ एरचका कुद्दी, एकसन अनाज पन्या, ठोठा ठोठा चोना मोख़ा लक्की रई। अड्डो हूँ कुद्दा लक्की रई, तो आद हूँ घासिन मेना लक्की रई। ती बेद्दा लक्की रई। होरमर गे दुख तकलीफ रई ओन्ना मोख़ना। तो आदिन बअदस मेनोय चींख़ना दिम चींख़ना। ई पत्त नू एत्ते कालोत। ठीक रई? टूड़ुस इसन तेंगदस। मुंजा बेड़ा नू टूड़ुस बअदस, अम्बा चींख़ा, जियन पोख्ता नना। पोख्ता मना, बग्गे नलख नना। बग्गे नलख नना, जियन सालता। जिया सालो होले अलखोय। टूड़ुस बआ लक्कादस, एरा हुरमी कत्था मेना, हुरमी री कत्थन मेना, पहें जिया नू इकलांग के सन्नी अम्बा नना। एंगा हुसन ईद मना लक्की रई, एंगा हुसन ईद मल्ला, अन्ने मल्ला, एन्ने लेखा कत्था बअदर अम्बा चींख़ा। चींख़ना मेना, पहें चींख़ा नीन, पहें मत बअना कत्था रई कि नीन निंग्हा घोखन ख़ा। पहें ख़ंजलख़ो ख़त्तादर अम्बा चींख़ा नीकिर गुसन। रिरियारका अम्बा कुद्दा, कि एंगा हुसन ईद मल्ला, आद मल्ला, पहें जियन बड़ियार नना। नीन अख़ा, एंगा हुसन एन्दरा की मल्ला, तो एकस एन चिओन, एन्दरा ननोन कि इबड़ास एंग्हा खिलपैत जे रई आद मुंजरो, एंग्हा जिनगी नू सुखे बरो, अरा सर समाज नू सुखे बरो, इबड़ास कत्था नना। तो आस बअदस कि कत्थन नीन निंग्हा जे जिया रई अदिन पोख्ता नना, बग्गे नलख नना, बग्गे नलख नना, पहें एका निंगा कुन दुखे रई, ते नीन और बग्गे नलख नना। एकासे अक्कुन सन्नी कुन उदाहरण रई, नीम टूड़ा लक्कादर, बचआ लक्कादर, निमा गे लग्गी कि एंग्है एग्जाम नू जुक्की नंबर बरचकी रई। ठीक रई, जुक्की नंबर बरचकी रई। लेगे मंजा केरा, बरचा से बरचा अक्कुन अदिन नीम मत बदला ओंगदर। पहें नीम जियन पोख्ता नना और बग्गे बचआ टूड़ा नना। बग्गे बचआ टूड़ा नने, होले बरना उल्ला नू जे बिड़ना जे रई, जे एग्जाम जे रई, आद निम्है कोड़े ती कालो, होले आदिन निमा चिओ। निम्है मैट्रिक नू एकासे नंबर बरचा, निम्है इंटर नू एकासे बरचा, बीए नू एन्देर बरचा, आद हुरमिन मुंजा चिआ आदिन। पहें इन्ना नीम बढ़िया से टूड़ोर, होले निम्है जेएसएससी के एग्जाम कोड़े ती कालो, जेपीएससी के एग्जाम कोड़े ती कालो, होले निंग्है जे खिलपायत जे रई आद मुंजरो कालो, आ निंग्है एड़पा नू सुखे अंड़सो कालो। अरे, पिछलका बार मला मंजा हन्नी, मुंजना बेड़ा नू मल मंजा नलख, फसल मल मंजा। अम्बा आदिन चींख़ा, चींख़ना अम्बा, अम्बा, कि एंग्है फसल कोड़े ती मल मंजा। बरना उल्ला नू फसल ती नना बढ़िया से, फसल बढ़िया मनो, होले निंग्है एड़पा नू सुखे बरो। ती इदिन अमा एरा, ख़ोख़ा तरा अमा एरा। ईस बआ बेद्ददस, ख़ोख़ा तरा अमा एरा कि निंग्है नू एन्देर खिलपायत मंजा, एन्देर गलती मंजा। नीन एरा कि दौ ती एकासे नलख मनो, इदिन एरा। बग्गे नलख नना जियन सालता। नीन बग्गे खूब मेहनत, उर्जिस जे रअदन नीम खूब नना। इजा अमा, नीम उर्जिस ननोर, निम्है नलख मनो, होले निमा गे जिया नू सुखे बरो कालो, निम्है जिनगी नू सुखे बरो। जब जिया साला हेलरो, जब कोड़े लग्गा हेलरो, एका नलख नना लक्कादर, आ नलख नू रिझवा, होले निमा गे हुरमी चीज कोड़े लग्गा हेलरो, होले हुरमी तरा नीन अलखते अलखते दिम एरे। एन्दरांग के मंजा आ दुख खिलपायत अमा एरा, अगुवारते काला, हुरमी नलख नन्ते काला। ख़ने टूड़ुस बअदस अमा चींख़ा। इन्ना ईद मुंजरा केरा। लेगे अन्ती इन्ना ता जे सिलेबस रहचा, आद क्लास 12th की रहचा, यानु सेकंड टर्म की सिलेबस रहचा। आर गे क्वेश्चन जे मेन्ता जे रई इया ती बरो कि टूड़ुस एन्दरा चींख़ा बेद्ददस, एन्दरा चींख़ना तेंगदस। आयो बाबा गर नेखा खतरी चींख़नर, ख़द्दर नेखा खतरी चींख़नर, चींख़ना एकासे मुंजरो, एन्ने लेखा मेन्ता बरो। जेएसएससी एग्जाम नू ई बरआ ओंगी, चींख़ना टीपन ने टूड़का रअनर। पहें चींख़ना टीप एका पोथी नू रई। चींख़ना टीपन मिंज झरियस टूड़का रअदस, अरा चींख़ना टीप कत्थसोर पुथी नू रई। अक्कुन एरोन कुँड़ुख़र एन्देर कत्था नंजकानर। ओन्टा नोटिस तेंगा लक्कादन। नेला जे रई, यानी जेएसएससी, स्पेशल जेएसएससी गही 9:30 बजे ती ऑब्जेक्टिव क्वेश्चन मनो। ई बेड़ा नू जरा फास्ट फास्ट ननोन, ठीक रई? ओरे नन्ना बेड़ा नू गलती मना ओंगी, पहें नेला जे रई बग्गे ती बग्गे फास्ट फास्ट एरोन ए बग्गे क्वेश्चन नाम नना ओंगदत। ठीक रई? क्वेश्चन जे बग्गे चाड़े चाड़े मनो, आ कोड़े चाड़े चाड़े हुरमी मनते कालो। जरा जरा से देरी मनी करे, नेटवर्क गे हन्नी मनी, लेकिन नेला जे रई क्वेश्चन फास्टली फास्ट ननोन एरोत, ए बग्गे बग्गे क्वेश्चन नाम धरा ओंगदत। ठीक रई? बग्गे तो बग्गे लाइक नना चिआ इदिन, 24-25 जना होरमर बरआ लक्कन, कम से कम 24-25 तो लाइक अंड़सता चिआ, हैं? कमेंट हूँ नना चिआ। नेला होरमर सपड़ारके दरा राके। अच्छा, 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 अच्छा। गद्य साहित्य और पद्य साहित्य मल समझ नू बरआ लक्के। ठीक रई? इया नू, अच्छा, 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 गद्य और पद्य। एरा, ठीक रई? गद्य जे मंजा खीरी मंजा केरा, पद्य जे मंजा कविता मंजा केरा। ठीक रई? हैं? एन्ने लेखा बअदरा अख़ना रई। ठीक रई? और एन्दरा की निकिर की मेन्ना रई होले टूड़ा चे नीन एन्दरा की क्वेश्चन उठी मेन्ना रई होले, होले एन मुंजुन इदिन एन। एन्देर की ढेर बग्गे एरा पोलकन एन, एरा पोल्ला लक्कादन। गोरखा लगदन इया PhD ननोन बाल। हाँ भैयारो, एरा PhD जे नना लक्कादन कुँड़ुख़ नू, नीम नना ओंगदर, PhD मइय्याँ ओन्टा कत्था इदिम बओन एन कि हुरमी ती मुन्द तो नीम नेट नना लहा, अगर नेट मल नंजकादर होले जे PhD entrance exam money अदिन नना लहा। अरा इया नू निमा गे हनी जे शोध हनी मनी सामाजिक शोध करके ओन्टा पोथी रई, आ पोथिन एका पोथिन नीम ओन बार बचआ टूड़ा लहा। अदिन बचओ टूड़ो लोर होले निमा गे सिनॉप्सिस कोड़े ती मनो कालो। ठीक रई। अदी ख़ोख़ा नू ओन्टा हनी टूड़का दिम में नोट्स ओन्टा कमोन तइयुन कि सिनॉप्सिस एकस कमना रई। ठीक रई। सर, हनी बुधमन कुमार आस बालका सर एंग्है JRF मंजकी रई। कोड़े रई, बहुत बढ़िया रई, कोड़े रई। तो JRF मंजा करके ती इदी ती बढ़िया एन्देर नलख रई। तो लग्गा काला सिनॉप्सिस कमआ गे, सिनॉप्सिस कमआ लोहा। तो बढ़िया कुँड़ुख़ हनी बैच नू रई, कुँड़ुख़ा नना लक्कानर, JRF नना लक्कानर। ठीक रई। तो सिनॉप्सिस कमआ, अदी खतरी। ठीक रई। ओन्टा ख़ोख़ा नू ओन्टा सेशन नन्नोन, अइय्या नू तेंगोन कि सिनॉप्सिस एकस कमओर, अरा एकस टॉपिक होओर। ठीक रई। लगे अन्ती, इन्ना मुंजदन अन्ती, दव माख़ा बओन होरमारिन, नेला नाम 9:30 बजे ख़क्खरोत, जरा सा एन्दरा कि मनो तकनीकी कारण होले जरा सा इंतजार ननके। तेंगोन होरमारिन, होरमारिन हुरमी कत्था तेंगोन। इया नू लंबा चले कालो कत्था, एका सिनॉप्सिस कमना रई, एन्दरा एन्दरा मन्ना चाहिए सिनॉप्सिस नू। ठीक रई? जैसे परिचय रई, फिर इसके बाद हनी अदी गे जे पाठ रई, अदी के अनुसार से खट्टना रई, लास्ट में हनी उपसंहार मन्ना रई, रेफरेंस निंगा चिअना रई, इबड़ा सब नू नलख अइय्या नू मनी। ठीक रई? नेला नाम ख़क्खरोत 9:30 बजे स्पेशल JSSC गही क्वेश्चन नू। अइय्या नू जुक्की जुक्की हूँ मना ओंगी, नाम चाड़े ती चाड़े ननोत, अनलिमिटेड लेखा ननोत, एरोत नाम ए गुट्ठी नाम काला ओंगदत। 10-20 मल मनो, 50 गही लगभग या अदी ती हूँ बग्गे हूँ मना ओंगी। नाम चाड़े चाड़े नन्ते कालोत, नेला 9:30 बजे नाम ख़क्खरोत। लगे अन्ती दव माख़ा।